মানে মা লাইকটা বল मिस्टी दोकान चेम चुके दा हम तो लिपस्टिक लगाम हे चना ये पूरी फास्ट फूड नहीं तो फास्ट फूड तो नंतरा लाडू कोले जम बड़ा किदा और कोल्ड ड्रिंक्स ले हाता किदा तो नंतरा गाड़ी तले तोले साला आबार मेद गछि पूरा पूरा फाका रास्ता निकल पे माने पूरा एकदम मार ताला तले सेनो कना मेकअप मैंने मेकअप खातिर तीनों जगह दाड़ान लिंग नामदा मैंने तीनों रकम जगह ले नहीं हम नामदा हां उका करे वाली चला गए ना मेकअप खातिर लिंग चला करना और सारी ब्राइडर रास्ता को मेदगाछी कौन दिखे मेदगाछी कौन दिखे मेदगाछी ओ ठीक है अच्छा थैंक यू तो नंगा से चला हुई और तो चलो लाडू को काम खाली बारे जम कर हम तो मजाले जमा गुले देना खाते तो नहीं तो सिला दी जम दे तो चार तो जम के हुए तो मा है ना हाथ तो मिस संग तो आना होला होता ले दो कोई जम कितना बेसी आम इन द बार जम तोले ओका चाटो के आम तो तहन ने ब्राइट दोनों इताले तो बाकले आबो सांतर मगोटा के पेड़ा तो आले होंका के माने आले नुआ से जहाँ से इल चला किचु बंग किचु से ते पेड़ा दो के उड़ूंगो कन गया तो जाए हो तो न्यू ब्राइड हो सीला दी आ हाथों में तक वो जहाँ रे उड़ा ऑनर रेन करना है तो रो रोते माने की बड़ा ही नाम ना अब इन जहाँ रे मेकअप इन चला लो पास से चे आले ওটাকে আর মিটিং জেঠিমা হরে চালালে নাই উনি তো উড়ুম লেগে তো উনি গিয়ে মিটিং করে নোডে বাপেরেন পেরা মেনা কো ইংলি দেখ তো বই বড় আছে নোডে হালেন পেরা মেনা কো তো নাগে আবার আবু শান্তের তো জাহাড়ে কে পে চালা ওটাকে পেরা পে নাম কো ভাগি জিনিস ন হদ তো যাই হোক নন্তের ইং মেকআপিং অ্যাপ কোন আতে হে না ভিডিও তো ইংল্যান্ড মিটিং মানে সাবস্ক্রাইবারে তাহে কানে মানে উনকো রেন পেরা কান গে তো উনি ওটাকে তাহে কানে তো উনি মিতে দে চলো দেন ভিডিও এ মেগাটি গড় অলিং মে तपर उन्हें भिडियो ही कड़ा खातिर भिडियो का लॉन्ग का ना तो फुल स्प्रीड तीन चालू का होगा खातिर भिडियो दो मेकअप से तीनों जस्ती टाइम हताओ का कोड़ा होगा ना गया मेकअप उन चेहरा भी हो गया तो आई मेकअप कोड़ा होते कि ना प्राय मी घंटा गान लगा तीन गया मैंने जो एकदम भागी लेकर इन कोड़ा चो खाए या मन मतो तो एकदम पूरा मी घंटा लगा तीन गया तो जैक फेस सरकम को प्रब्लेम बांग কিন্তু তালা তালারে ব্ল্যাক ব্ল্যাক স্পট থাকে না তো ওনার খাতে অরেঞ্জ কারেক্টারিং লাগাওয়া দা ওনার পর ইয়েলো কারেক্টার লাগাও খাতে তেন দিন লিকুইড ফাউন্ডেশন ইউজ দা রেকর্ড রিয়া তো বাস ওনা ফাউন্ডেশন কো লাগাও খাতে আর তে হেনা মেকআপ কাতি ট্রান্সফার প্রুফ থাকে না তো ওনার খাতে আরো কাটি টাইম লাগাওলে না তো যাই হোক কন্ট্রোল কো হালকা ফুলকাই লাগাও কি দা পাউডার কো আর মোটামুটি নন্তে তো বেস মেকআপ কমপ্লিট কানতে মানে কি ফেস রিয়া যা মেকআপ ना कंप्लीट करते हैं नंतर लिपस्टिक तो है ना कुली ले दें कि आम का डाकल लिपस्टिक हम तो मेरुन से खैरी चुप चलो नल पे पकटी इमीटा मेकअप लगी नाउ चैनल खुलो कदा कलर योर ग्लो भी तारो ही तो चला के तो उन्हें चैनल में सब्सक्राइब कर दी पे पर मेन कमी करना कॉल का लगाओ एक तो इन ती थर थरा तीन गया मैंने इंजन नवा मिना नहीं तो खोए तो बांग आठ दिन खोन गए इन ती बहुत थर थर तीन गया इन उन्हें लहा तीन मने फैसे ये आम तीन उन थर थर तीन गया मेकअप चिका तीन कोड़ावा किंतु बांग मेकअप तो एकदम ठीक ठाक इन कोड़ा गया जहाँ तीनों ती थर थर हो चुनी तो जाए हो नंते कॉल का हो इन सिरे नेलो मैं आले मैं कल कम नेलो का ना ठीक गया जहाँ तो किचु ठीक गया तो যেহেতু নেই রিসেপশন ব্রাইট তাই কেন ওনার জন্য পুরো উন মারাং কলকাতা বাং কাটি পাড়াং কলকাতা দিয়ে লাগাও দেয় আর আমি তো দেখে দিদি ছোট্টর মধ্যে গড়াও গা তিন মে তো যাই হোক নতে নিন তো গয়না কহড় আই হয়ে না মানে কি মেকআপ মোটামুটি পুরো কমপ্লিট কান তাই আর ন কো কড়াও গয়না কো মানে মালা কহড় আই লিখান গে মোটামুটি চাবা আ তো চলো নিতো আপে কাটি মিউজিক সাউথ এনজয় পে
কথা বলতে না মেকআপ খাতিরতে ইং তিন জায়গায় নিয়ে আমদা মানে শুধু ইং দো বাং ইং সিলাদি ফুচি আলে যত অর্গে তিন রকম জায়গা লাই নিয়ে আমদা ইং বাহার নোয়া আলে ওড়া খন পিয়া পুনিয়া আতু পড়গে মানে সুর গিয়ে নো হবাং সাগে না তো নোয়া সাইড ইং তিস হবাইন চালা আগানা তাহেন গে ফার্স্ট টাইম চালা আর ওনা হো মেকআপ খাতির তো আমলে মে ওকালে কম বুঝকি দাইং থে মেকআপ কাতে তিনো ভাগি মানে আমা পুরো একদম মনে লিখা হইলাম তো ঠিক গিয়া মেইনলি নুকু দেখেন সাবস্ক্রাইবার কেন তো এই এই তো ভিডিও দিকে মস্ত ডেকোরেশন তো নটাই ব্রাইট ব্রাইট ছবি তুলে লাগে কিন্তু অকো হিজুক তাড়াতাড়ি You know guys, chalo guys, bye bye. Yeah.